بسم الله الرحمن الرحيم. क्या तुझको मेरी अज़मत और रिफ़ात की खबर है? क्या तुझको खबर है ये सफ़र कैसा सफ़र है? मैं हाफिज कुरान बना रब के करम से, उस्ताद तेरी मेहनत शफ़क़त का समर है। क्या तुझको मेरी अज़मत और रिफ़ात की खबर है? क्या तुझको मेरी अज़मत और रिफ़ात की खबर है? क्या तुझको खबर है ये सफ़र कैसा सफ़र है? मैं हाफिज कुरान बना रब के करम से, उस्ताद तेरी मेहनत शफ़क़त। हाफिज असमतुल्लाह वलद नसीर अहमद लुंड साहब, अब्दुल वहाब लुंड, मीरपुर माथिलो, ज़िलो घोटकी ऐं दस्तार जी शहादत शागिर्दनि खे जेका हासिल थी रही आहे, हज़रत साईं मौलाना अब्दुल कयूम हालेजी साहब, हज़रत मौलाना सऊद अफ़ज़ल हालेजी साहब दामत बरकातुम आलिया, मौलाना नज़ीर अहमद साहब दामत बरकातुम आलिया, मौलाना सिराज अहमद जमाली साहब, मुफ्ती शफ़ी मोहम्मद इंटर साहब, मौलाना अब्दुल गफ़ूर भुट्टो साहब ऐं उलमा किराम बुज़ुर्गान दीन असांजे आलिम सगोरनि ऐं हाफ़िज़नि खे दस्तार फ़ज़ीलत पाराए रहिया आहिनि। ऐं हाफ़िज़ मोहम्मद मुबीन वलद उस्ताद मोहम्मद अमीन चाचड़, ड्रग चाचड़, घोटकी, हाफ़िज़ नूर हसन वलद अर्ज़ मोहम्मद खोसो, अल्लाह बख्श खोसो, ज़िलो शिकारपुर, हाफ़िज़ उमेर अहमद वलद अब्दुल वकील बिरोही, गाज़ी पट्टी, ज़िलो शिकारपुर, हाफ़िज़ शुएब अहमद वलद शाह मोहम्मद जागीरानी, हाजी अली नवाज़ जागीरानी, तालको मीरो खान, ज़िलो कंबर, शहदादकोट, हाफ़िज़ कुर्बान अली वलद मोहम्मद असलम कहर, खुदादार कहर, ज़िलो जैकबाबाद, हाफ़िज़ मोहम्मद उस्मान वलद कमरुद्दीन जुणेजो, गाड़ो ॻोठ, ज़िलो सखर ऐं हाफ़िज़ फ़हीम अहमद वलद मीर मोहम्मद मंगनेजो, ज़िलो ख़ैरपुर, हाफ़िज़ अब्बास शेख वलद शेख अब्दुल्ला कोहिस्तानी, थाणो बोला खान। असां हिननि आलिमनि सगोरनि, हिफ़िज़ मुकमल कंदड़ हाफ़िज़ सगोरनि खे ऐं उन्हनि जे वालिदैन खे, अज़ीज़नि, अकारब सभिनी खे अॼोके हिन ख़ुशी जे मौक़े ते हिन हिफ़िज़ मुकमल कंदड़ ते मुबारकबाद चऊं था। वफ़ाकुल मदारिस तहत पोज़ीशन होल्डर शागिर्द जेके हिन मदरसे जा, जिन गुज़िरियल साल वफ़ाक़ जे इम्तिहान में इम्तियाज़ी पोज़ीशन हासिल कई, जामिया जे तरफ़ां उन्हनि जे लाइ एज़ाज़ तौर 1000 रुपया कैश इनाम ॾिनो पियो वञे। उन्हनि में आहिनि हाफ़िज़ कलीमुल्लाह वलद अयाज़ अली बुरड़ो, हाफ़िज़ शाहबुद्दीन वलद इम्तियाज़ अली अब्बासी, हाफ़िज़ मीर वाइज़ वलद ज़ुबैर अहमद लुंड, हाफ़िज़ फरमान अली वलद हाकिम अली शर ऐं हाफ़िज़ बिलाल वलद अब्दुल गनी चाचड़, हाफ़िज़ मोहम्मद यासिर वलद सनाउल्लाह बिरोही, हाफ़िज़ समीउल्लाह वलद अब्दुल कादिर खोसो ऐं हाफ़िज़ मोहम्मद नौमान वलद गुलाम हुसैन बिरोही। इन खां अलावा असरा कुरान अकेडमी जे तरफ़ां जेको कुरान शरीफ़ जे सम्झण जो कोर्स पढ़ायो वञे थो, मर्कज़ दड़ो भैया जे शागिर्दनि कुरान पाक तर्जुमे सां पूरो कयो, उन्हनि खे 3 साल सनद ॾिनी वञे थी ऐं उन्हनि जा नाला आहिनि हाफ़िज़ वज़ीर अली बिन अली शेर, हाफ़िज़ अब्दुल वाहिद बिन अब्दुल हकीम, हाफ़िज़ शरफ़ुद्दीन बिन अली नवाज़, हाफ़िज़ अब्दुल जब्बार बिन हाजी जमालुद्दीन, अब्दुल करीम बिन हाजी जमालुद्दीन, अब्दुल रज़ाक बिन हाजी जमालुद्दीन ऐं अब्दुल रऊफ़ बिन गुलज़ार अली, मोहम्मद अकरम बिन बहाउद्दीन भावलदीन ऐं अब्दुल समद बिन मोहम्मद उमर, अली अहमद बिन मोहम्मद कासिम। असरा कुरान फ़हमी प्रोग्राम जे तरफ़ां मर्कज़ बीरगोठ जे शागिर्दनि खे मुतवसित यानी ॿिए साल जे सनद ॾिनी वञे थी। उन्हनि जा नाला ही आहिनि मुती रहमान बिन एजाज़ अहमद, अब्दुल बासित बिन उबैदुल्लाह अंसारी, आबिद अली बिन ग़ुलाम मोहम्मद मंगी। असरा कुरान फ़हमी प्रोग्राम जे तरफ़ां मर्कज़ पीरगोठ जे शागिर्दनि खे इब्तदाइया यानी 1 साल सनद ॾिनी वञे थी। उन्हनि जा नाला ही आहिनि करीमुल्लाह बिन अब्दुल गनी, सुहेल अहमद बिन जमील अहमद, अब्दुल कुद्दूस बिन मुफ्ती इमदादुल्लाह, نعمان احمد بن گل محمد، عبدالحڪيم بن عبدالشڪور، طفيل احمد بن بلال ۽ محمد اسعد بن محمد علي، خير محمد بن نذير احمد. اهي اسان جا قرآن فهم جي سبق ۾ آهن. اسان جا انتهائي معزز ۽ اسان هنن ادارن جا انتهائي شفيق ساٿي محترم حاجي رحمت الله صاحب اسان جي هنن شاگردن کي فراغ التحصيل جي سند عنايت ڪري رهيا آهن الله سائين کين جزاء خير عطا فرمائي. جن جي به دستار بندي ٿي آهي انهن سڀني کي اداري جي طرفان فراغ التحصيل جي سند هن وقت ملي رهي آهي.